बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चैनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। भजन करो एक बार, भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। ए भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। हाँ, भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। वाह, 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 वाह। तन मन धन से ध्यान लगाओ। बोल, बोल। आत्मा ज्योति नित जगाओ। वाह, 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 वाह। करो जीवन का सार भयारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। हो, भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार बाबा। आणि भजने बदले माई खरोखर हमारे मित्र गोर सेनारो जिल्हा अध्यक्ष, बरोबर? कार्याध्यक्ष, हा। जिल्हा कार्याध्यक्ष हमारे भीमराव राठोड, रेवा कर्नावळ तांडा, खरोखर समाजे करता वो उंदर पूर्ण आयुष्य वो समाजे करता बितावच। हा वा। आपण भजनेन बी बलाय तो हम टाइम पावनी। हा। की हमारा घरे लाव लावच कच, कोनी काई? हा। परंतु खरोखर जे समाजे करता काई केला, समाज सेवा हीच ईश्वर सेवा। वा। अब जन अर्जुन केतो की मग विचार बा, भीमा कोण दिखत चले गोच। तो हिंगोलीन कतरी मेळावा येतो काय हो? ई कसे करता? बुडत असे जन देखवे डोळा, हा। म्हणून कळवळा येत असे। येत असे। आपणो समाज घणो श्रद्धाळू छ, हा। घणो विश्वासू छ। छ। केपरी भरोसो करना। हाव। सेवा भाया के लागो, जाणजो, छाणजो न पच मानजो। वा। पच वोन उजाळा दे करता, असे आपणे समाजेमध्ये असे समाजे करता वेळ देवाळ, जीवन अर्पण करेवाळ। खरोखर येने सामती 100 बदे मावच। धन्यवाद, धन्यवाद। वा। सेवा भाया शुक्र काढ, उदी केला। भजन करो एक बार भयारो। भजन करो एक बार, भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। कर्म के बंधन सब तुम खोलो। बोल, बोला। भाया भायावानीती बोलो। ए वा, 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 वा। प्रेम भगती सार भयारो, भजन करो एक बार। भजन करो एक बार भयारो, भजन करो एक बार। देखो बा, पच भजनेम भगवान छ काई? हा। कधी कधी कसं बा, तमई सोनी आणि हमेनही सोई दो। वा। काई? भगवान कत छ, हा। सेवा भाया कत छ, संत केला हरीच्या दासा, हरी दाही दिशा, वा। भावे जैसा तैसा हरी एक। हरी एक बाबा, हा। तीन मित्र र। एक डॉक्टर, हा वा। एक इंजिनियर आणि एक वकील। हा। दवाई छुट्टीम जको फरेन चले गे। चले गे। अब हानु वाटो की बा आपण एक नावेम बेसून समुद्र भ्रमण करू। हा। वो नावेम बेस गे आणि नावाडीन विचारच। हा। मारो उद्देश काईच केरो बा। भगवान जे पूछच कत छ केवाळो। सेवा भाया कत छ वो वर करता। नावेम बेस गे। बेस गे। अब गचप बेसाणू नी। हा। गचप कोनी बेटे। कोनी। अब वकील काई कच? हा। नावाडीन कच। समजा आपण वरती पर जारेच। आपण काई चूक छे। हा। पण परलेक नावेवाळा आच आणि आपण टक्कर मार दिनोस। हाव। पछ आप केस करेर छ। पछ कोर्टेम तू बाजू मांडीस काई? तोन मांडताय काई? हा। ऊ के लागो, बाबा, म थोडी शिकवू के लागो। म कस, मन काई बोलताळोच के लागो। तर मग तू वकील छ के लागो, तू बोलीस। वा। तू कला तार जिंदगी काई खरो छे के लागो। काई कच? हा? तार जिंदगी रो काई खरो छे के लागो। डॉक्टर कच, जर कला तार पेटेम दुखेल लगो, हा। के माथो दुखेल लगो, आता माथो दुखेर गोळी कुणस, हा। आणि पेट दुखेर गोळी कुणस, ई तोन मालम छ काई के लागो। बाबू, म थोडी डॉक्टर छो के लागो, तू डॉक्टर छी तोन मालम। हाव। तू कला तार जिंदगी काई खरो छे के लागो। वा। इंजिनियर कच ना। हा। अब गच पेट रहणो नी। गच। वो गच। जर कला को समुद्रेम घर बांधेर छ। हा। अबे समुद्रेम घर बांधेर छ। हाव। पछ पाया कतरा गुंडो खोदेर छ। येन लोखंड कुणसो वापरेच? हा। येन सिमेंट कुणसो वापरे, तोन मालम छ काई केलागो? श्याम भाऊन मालम। मन काई मालम बापू केलागो? मन आंगेर मालम। तू इंजिनियर, तोन मालम केलागो। वा। थुकला तार जिंदगी काई खरो छे केलागो। काई खरो छे। वतराम एक अलाव शके की। हाव। आप केलागो समुद्रेम सुनामी वेवाळा छ, मोठी मोठी लाट आवाळा छ। हा। आपणे आपणी नाव केलागो कडे जान बांधून। वा। जना उ नावाडी कच, सेवा तर जाय दो केलागो। हाव। पण तमेन तीन पोहणोच काई केलागो? छ काई? छे केलागो। हा, हा। अरे थुकला तार तमार जिंदगी केलागो। काई खरो? अरे मार जिंदगी जन जाय जन जाय केला, पण तम आपच मररे नी केलागो। जा रे बेटा। ये तात्पर्य असो। जसो भाव रखाड्या, जया जवळी जैसा भाव, तया जवळी तैसा देव. तैसा देव। करताणीन ये भजने बदले माही पारुबाई रंगनाथ चव्हाण येने संती 50 रुपया, संगीता सुभाष राठोड येने संती 50 रुपया, रामेश्वर पांडुरंग राठोड येने संती 50 रुपया, आकाश पवार 20 रुपया, पवन सुभाष राठोड 20 रुपया आणि रामेश्वर पवार येने संती 50 रुपया देमा। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सुखी रखाड। उती गेला बाबा। हा, भजन करो एक बार भायारो। भजन करो एक बार, भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। श्वेत परदा बाजू हटा दो। वाह भाई वाह, भाई वाह। तेरा मेरा भेद मिटा दो। ए बोल बोल। आपणे ढोल लेके जाओ। मारो मारो घोडे जाओ। हा। जास्त करन भजन करी माई। एखाद बिचारो संग लाईनी, तो वाद्य लाईनी। तो हमार से काही और दिलकरी होते नी, और वाद्य बतानी हमारोच कचन how तारोच। उदी लाख तेरा मेरा भेद मिटा दे। समान कर लो प्यार भायारो। भजन करो एक बार, भजन करो एक बार भायारो, भजन करो एक बार। हो, हो, हो। काई भेनोई चले गो। फिर होटा आलोच के। वोर फक्त लार करेगी। सूरज से किरत बड़ी बनपंखी उड़ जाए। हाँ वा। सूरज चली जाए लेकिन किरत कभी नहीं जाए। कभी नहीं जाए। हाँ। बस, बस कीर्ती करन जायन चाहे। हाँ। नसतार काही किती वच नी। मग नेहमी कुछ नी, मनक्या मर जावच, तार जावच, वन बसारे कद उठन बेस जावच, हाँ वा। सवारे कद उठन टांगूच करनाकच। हाँ। आणि टांगदा उठन बेस जावच, वा। लोक ठीक तांडरी पिढ्या चलेगी। हाँ। कोनी काई? हम की जन केलाग, जब तुम आए जगत में जग हंसे तुम रोए। हाँ। ऐसी करनी कर चलो, तुम हंसो जग रोए। एक वेळा असं की आपण फिरनावाळा कोनी। कोनी। सुंदर असो जीवन, जीवन मनक्या पवित्र परमात्मा दिनोच। हा। संत केलाग, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, या परी उत्तम किती म्या रचिले नाही। वा। येणे जन्मे मज ओळखावे, हा। येथेची आपण उद्धरावे, वा। येथेची जोडावे नरक यात। लोक सुदोवाक, सुदोवाक। हाव। उच, उच काहीच। उच काहीच। काहीच। आतच। आतच कर अन आतच आतच भर। भर। फरन जन्म मळेवाळो कोनी। कोनी। अन मळतोय तोन मन कळेवाळो कोनी। जन केला। हा, तोन जन्म मळा जाहे भाई। पुन्हा जन्म मळा जाहे भाई रे। देवानी माळी रे काय भाई, देवानी माळी रे काय। पुन्हा जन्म मळा जाहे भाई रे। देवानी माळी रे काय, काय, देवानी माळी रे काय। हो, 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 बाबा। पुन्हा जन्म मळा जाहे भाई रे। येवनी माळी रे काय। कोनी काई? हा। आपण पुनरपी जन्मम कच नी, पुनरपी जन्मम, पुनरपी मरणम। वा। जे जन्म मळ जाय, पण सुंदर हाई मानेर येनीच मळे काई? मळे नी। करताय हाई संधी फरन मळेवाळ कोनी। छेनी। जन केलाग। हा, लक्ष 84 रो फेरा फरीस। आहा। वाना वानार तू दुःख भोगीस। वाना वानार तू दुःख भोगीस। वाना वानार तू दुःख भोगीस। कती लोळीस गटारा माही रे। येवानी माळी रे काय, काय, हाय येवानी माळी रे काय। किडी न किडा कती मकोडा। वा भाई। कती बणन तू रीस गंगोळा। कती बण तू रीस गंगोळा, कती बण तू रीस गंगोळा। थोडा दूध पीस तू लोई रे। हे वाली माळी काई, काई, हे वाली माळी काई। हो, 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 जगो बाबा। अनेक वेळा जन्म मळ जाय। करे करे तू कीडी न कीडा ओजी मकोडा। हा। कती छूट जाईस तणे जंजोडा। वा। कनच दुधेर धार रिहे, पण तो दुधेर धार कळो कोनी। कोनी। तू लोही पीस बाबा। हाव। जना एक संत भक्तेन केलागो। हा। केलागो, दररोज केलागो तुम्हारी सेवा करी छी। हाव। आज केलागो म तोन आशीर्वाद कोनी द्यालो केलागो। हा। तोन म आज केलागो एक आस वस्तू द्यालो छु। हाव। ऊ आसो वरो भक्त गरीब र, घणो गरीब र। हा। ऊ कच काई द्यालो छी भा केलागो। हाई केलागो परीस, केलागो परीस। आणि भजने बदले माई हमारे मित्र हरिभक्त पारायण जनार्दन महाराज खरोखर जुनो भजन करी छु। हाव। जन हम भजन शिकेतो कोनी, भजन बोलतो तो। ओरे समदी खरोखर 50 रुपया देमाच, धन्यवाद, धन्यवाद। मार के तात्पर्य काय बाबा? हा। ऊ संत कच, तू घणो गरीब छी केलागो। हाव। हाई परीस लेजो। घर झल्लेजो। हा। ताकन जतराई लोखंड छ, वतरा सोनो। परीस लगा द। हा। आणि सोनो बणा लागला। वा। पण एम एक आट छ केलागो। आट काई छ? हा। तोन मुदत केलागो फक्त 6 महिनार केलागो। हाव, देख बाबू। कोनी काई? कमी दिनो हुई भी हात्या दियाळो। खुश होगो माटी, खुश होगो। हा। घर उडी मारतो चलेगो। सारी राणी परिवारेन किदनो केलागो, आज घणो मोठो लाय छू केलागो, म आपण घणे श्रीमंत वेवाळा छा। हाव। काई छ केलागो, हा। मन महाराज हानू वस्तू दिनोच केलागो। पछ सवार हाट सकरवारे। हाव। हाटेम गो लोखंड लाणू करतानी। हा। तो लोखंडेर भाव बढगो। वाढगे। विचार किदो। हाव। आप लोखंडेर आज केलागो जास्त भाव छ। हा। आंगेर हाटे नाही केलागो, लोखंडेर भाव कमी हुये। हा। जन केलागो लोखंड ले जायू, ओन परीस लगायू। वा। आणि सोनो बणा लियू केलागो। शाबास पटेल। हानू करता करता वर 6 महिना बीत गे। हाव। आणि आगो पछ ओन परीस देवाळो। वा। दे बा केला, कतराक सोनो बणाय केला मार, मन परीस द, तार मुदत संप केलागो। अरे म काईच बणाय कोनी केलागो। हा। कस काई केलागो? लोखंडेर भाव वाढगो केलागो। मन वाटो आंग हाटेन कमी, आंग हाटेन कमी। हाव। म थांबो केलागो, काई भेंडो छी बा केलागो। अरे तारे घरेम केलागो, लोखंडेर सुवो तो हुये केलागो सुवो। वो सुवेन केलागो परीस लगा दे र, सोनो बणा नाखेर। हाऊ वेस नाखेर। आजी थोडसे लोखंड ले यार, हाऊ वेस नाखेर, आजी लोखंड ले यार, तोन सोनो बणा रे केलागो। कोनी बा, मन कळोच कोनी केलागो। अरे बाबा, पण तार वेळ चलेगी। हाव। काई? तार आप वेळ संपगी केलागो। हा। किती केला बाबा? जटस हाई देह छ, जटस हाई आयुष्य छ। हाव। संत केलाग, देह आहे तोवरी। वा। हाई देह। देह आहे तोवरी करा रे धावणी। हा। शरण चक्रपाणी रिघा वेगी। वा, वा, वा। जटास ताणी सुंदर देह छ। हाव। आपण आज कर्म करतो आज। हाव कर्म करे शिका। हा। आणि जीवनेर उद्धार करला उद्धार। करे। केला। हा, तोना जलम मळ जाये भाई रे। हे वाली माळी काई, काई, हे वाली माळी काई। फणासीरेरो पण खेकडा। बाबा। छेनी पग तोन किये सापडा। छेनी पग तोन किये सापडा। छेनी पग तोन किये सापडा। रीता सापड किचाडे माई रे। हे वाली माळी काई, काई, हे वाली माळी काई। ये यवनीर करा विचार। वा भाई वा, भाई वा। करा होटो हम आया दुबार। ए करा होटो हम आया दुबार। करा होटो हम आया दुबार। केरो विष्णु भजन कर भाई रे। हे वाली माळी काई, काई, हे वाली माळी काई। हो, हो, हो। पछी येऊन विचार करा। केरो काई? ये येवनीरो करा विचार। करा होटो हम आया दुबार। आप तम भेने करता कोटीत रुपया खर्च करो। हा। होटो आयवाळाच काई? कोनी। पण जीवतापणे माई। जेवण गरज ती जे किदे भ्या। सुभाषनेन आसारामनेन तो खरोखर बेनो सेवा आचोच करमेले छ, मालम छ हमेन। परंतु जर वेळ चलेगी, आपण मनठाण जायेर छ, ये पाटीपर गाडी बरोबर 10 वाजता आव, 10 वाजता। हाव। आणि आपण जर बरोबर टाइमेन चलेगे, आपण हात देन गाडी थांब जाय, गाडी बेसाय मनठाण चले जाया। हा। पण आपण 5 मिनिटं जर उशीर वेगे, गाडी आंग चलेगी, लारती कतराई बुमडी मारे गाडी ड्रायव्हर फायदो छे। थांबाडे नी। हा। अशा प्रकारे कारण आपण याडी बाप चलेगे, लारती कतराई भाटान आपण घी पराय तो फायदो छे। काही फायदो। जना केलाग बाबा। हा। माता भूलो। याडी बापे नारा। बोल, बोल। माता भूलो। माता पिता नारा। ए, माता भूलो। ओ माता पिता नारा। ए, माता भूलो रे। ओ याडी बापे नारा। माता भूलो। ओ माता पिता नारा। आहो। मत भूलो याडी बापेन बाबा। हा। सेवा तो आपेन डबल डबल मळ जाय। हाव। एखादी एकर वेस नाक्या डबल ले लिया, हरेक वात मळ जाय। हाव। पण एकला याडी आणि बाप चलेगे। मळेनी। मळेनी बाबा। हा। जना केलाग। हा। माता भूलो। ओ याडी बापे नारा। ए, माता भूलो रे। ओ माता पिता नारा। ए, सारी जगेमा माता महान। अरे भाई बोल। मत कमी लखो बापेना। माता भूलो, ओ याडी बापे नारा। माता भूलो रे। ओ माता पिता नारा। आहो, सारी जगे माता महान छ। सारी जगे माता महान, पण मत कमी लेखो। हा। ओ बापेन बाबा, बाप कसो बाबा, केमेल छे कदा? बाप तलवार ढाल। वा, वा, वा। बाप पेटती मशाल। हा, हा। बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल। वा, वा, वा। बाप छ तो खरोखर सेवा तेन धाक रच। कोनी काई? ओ कथा कितनी बाबा? हा? काई कथा आजी? माता भूलो। ओ याडी बापे नारा। माता भूलो रे। ओ माता पिता नारा। ए, एक टेमेर सोई याडी करच। ए, हा। बाप जिंदगीरो देखच। माता भूलो, ओ याडी बापे नारा। माता भूलो, ओ माता पिता नारा। आहो। यशोदाबाई भीमराव पवार, एने सांती 50 रुपया। गुंफाबाई उत्तम पवार, एने सांती 50 रुपया। आणि पवन सुभाष राठोड ढोलकी वादक एन 50 रुपया देमावच। सेवक पवार एने सांती 50 रुपया। रामराव सोमला पवार एने सांती 50 रुपया। आणि संजय सोमा राठोड एने सांती सुद्धा 200 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद, शाबास। सुखी रह बाबा। काई केलं बाबा? एक छोरा शाळाम जारो हे, एक डबा याडी एक टेमेर सोई कर दिये। हाव। बेटा नोकरीन वाया कोनी हे, याडी एक टेमेर डबा बणा दिये। हा। पण बाप काई करच? बाप, हा। मार बेटा जिंदगी माई सुखी की रुई। हाव। और जीवन कूच घे, एरो विचार बाप करच। वा। करताई बापेर बी जागा कोई ले सकेनी। याडीर तो कोई लेच नी बाप। हा। पण बापेर बी जागा लोक ले सकेनी। आपण बारका बारका येते, आपण याडी बापे सोबत जावा, कधी जत्रान जावा, कधी देवेन जावा, तो याडी कत्तानी बठाव आपणेन? कडेस ताणी। बाप कता बठाव? खांदेस। खांदे पर। का? कु विचार कर की जत्रा मन दखारोच, वोर पेक्षा जास्त मार बेटान दखायन चाहे। जत्रा म आछे काम करमेलो छु, उती आछे जास्त काम मार बेटा करेन चाहे। जन के लाग, माता भूलो। ओ याडी बापे नारा। माता भूलो रे। ओ माता पिता नारा। ए, याडीरो वावो रोवतू आवाचा। अरे भाई वाह। बाप माने माने बाजुराचा। माता बोलो याडी बापेना। माता बोलो। माता पिताना। ए केरो विष्णू सणो सजना। ए हा। याडी बाप करे भगवान। माता बोलो याडी बापेना। माता बोलो। माता पिताना। आहो, काई छे। आपण जे खरेचा, उ खोडी बाटी याडी बापेन प्रेमेती खरा देने, हा। उच होने पंच पकवाने जावच। वा। पण आपण नु करानी नी। हा। जर वयवृद्ध याडी बाप काई काम न करता बेटे घरे बेसन खायवाळा हे। हाव। आपण ओने ताटे मारदाचा। पण खो, थेरड्या। हाव। काम धंदो काई छे, अन तीन टाइम लागच खो। इला चिया। काम धंदो काई छे, तीन वेळा चिया। हनु बोलेर कोनी। कोनी अपमान लागच। अरे विचार करो, वाटेन कधी झाडेटेन जारे अन जर सुके पान हेट पडे, एन ऊपर आपण पग देन चाल रे या। हा। तो कराई विचार करो, ये सुके पान कराई तमेन छेंडी दे मेलेस। वा। ये सुके पान कराई छेंडी दे मेलेस। हा। अन आपण एक दन सुके वेवाळा छा। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। वा। जसो कर्म कर्या वसो आपण फळ मळेवाळो छ। मळच। याडी बापेन कू बोलेन चाय बाबा। हा। समाजेन कू बोलेन चाय, परिवारेम कू रेन चाय, तांडेम कू रेन चाय। ज्ञानी मिठी रे देवा।